हेलो दोस्तों, आज एक काजल लगाने की गीत है। आप लोग को कैसा लगेगा ज़रूर बताइएगा। काजर कई कजर उठी कजर भरी पार्यों कजर भरी पार्यों हो नंदादी हली भतीजवा के आँखी तनेग कुछ मांगई तनेग कुछ मांगई हो। इतनी बचन सुनी भौजी त पलटी जा बबदीही पलटी जा बबदीही हो। ननदा सुआरा बैठल तोहरी माई त ओई नेगवा देहई त ओई नेगवा देहई हो। काजर कई कजर उठी कजर भरी पार्यों कजर भरी पार्यों हो। माई दिहले भतीजवा के आँखी तनेग कुछु चाहे तनेग कुछु चाहे हो। इतनी बचन माई सुनी त पलटी जा बबदीही पलटी जा बबदीही हो। बेटी दुआरा बैठे तोहरे बाबा त ओई नेगवा देहई त ओई नेगवा देहई हो। काजर कई कजर उठी कजरवा भरी पार्यों कजरवा भरी पार्यों हो। बाबा दिहले भतीजवा के आँखी तनेग कुछु चाहे तनेग कुछु चाहे हो। इतनी बचन बाबा सुने त उलटी जा बबदीहे उलटी जा बबदीहे हो। बेटी सता सवा खेलत तोहरे भैया त ओई नेगवा देहई त ओई नेगवा देहई हो। काजर कई कजर उठी कजरवा भरी पार्यों कजरवा भरी पार्यों हो। भैया दिहले भतीजवा के आँखी तनेग कुछु चाहे तनेग कुछु चाहे हो। अब देखो भाई क्या बोलता है, आप लोग सुनिएगा। इतनी बचन सुने भैया त बहिनी बोलावई त जांघबई ठावई त जांघबई ठावई हो। बहिनी बाबा से बखरिया डंका दई के लूटऊ डंका दई के लूटऊ हो। बहिनी बाबा जी के सेवली बखरिया डंका दई के लूटऊ डंका दई के लूटऊ हो। एक घर लूटली दूसर घर अवरौती सर घर अवरौती सर घर हो। बहिनी भीतरा से निकली भो जैया बिरह बोलिया बोलई बिरह बोलिया बोलई हो। नंदा भैया के भाई नंद लाल वो नहू कुछु चाहे वो नहू कुछु चाहे हो। नंदा भैया के भाई नंद लाल वो नहू कुछु चाहे वो नहू कुछु चाहे हो। कैसा लगा ये काजल लगाने की गीत ननद और भौजाई के ऊपर है, ज़रूर बताइएगा आप लोग।